जय बिहार जय भारत। आज हमनी पढ़े वाला बानी सन क्लास 10th के भोजपुरी अध्याय 2। एक हमनी पढ़े वाला बानी सन। इ चैप्टर हम अपने सबन के लाइन बाय लाइन ऐसे पढ़ा रहल बानी काहे कि इ चैप्टर बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट बा। बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट बा भाई, बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट बा। इहे कारण बा कि हम इ चैप्टर अपने सबन के लाइन बाय लाइन पढ़ा रहल बानी। तो ध्यान से पढ़े इ चैप्टर के और कहानी सुन के ना बहुत मजा आए वाला बा। आप इ चैप्टर से अपने सबन के बहुत ज़्यादा प्रश्न पूछल जाला, जेकरा चलते हम पढ़ा रहल बानी। चैप्टर बहुत मजा आई पढ़ के। देखी हमनी के सबसे पहले चैप्टर के नाम बा सगरे जहान भोजपुरिया। चैप्टर के नाम का बा सगरे जहान भोजपुरिया, यानी सब केहू ह भोजपुरिया। तो पहला प्रश्न तो यहाँ से ई पूछल जाला कि सगरे जहान भोजपुरिया कौन विधा के रचना है। तो सगरे जहान भोजपुरिया एकांकी है। का है? एकांकी। का आंसर दे हमनी एकांकी है। ठीक बा, चलिए आगे बढ़ल जाओ। हमनी के एमे पात्र के नाम बा कुछ, जैसे एमे गुरुजी बानी एगो, मुन्ना, राजू, राहुल, अरविंद। ई जोन 4 आदमी के 5 आदमी के नाम सुननी गुरुजी के छोड़ के, ई लोग के बाद छात्र बा केकर? गुरुजी के। ठीक बा, यहाँ लोग का भइल बा कि घूमे जा रहल बा, स्कूल से घूमे जा रहल बड़ा लोग। तो चलिए आगे हमने देखी, अब पढ़ी और आनंद उठाई सन। विद्यालय का ओर से लड़का लोग पटना घूमे आइल बा। कहाँ? पटना घूमे आइल बा। उ लोग घूमत घूमत पटना के गांधी मैदान तर पहुंचता। कहाँ पहुंचल बा? घूमत घूमत पटना गांधी मैदान में पहुंच गइल बड़ा लोग। वहां पर गुरुजी ई केकर मूर्ति है? मुन्ना पूछता रे अपना सर से कि गुरुजी ई केकर मूर्ति है? तो गुरुजी कहत बानी ई मॉरिशस के राष्ट्रपिता सर शिव सागर राम गुलाम जी के मूर्ति है। यहाँ के भोजपुरी रहनी। कहे का मतलब कि जौन पटना के गांधी मैदान में जौन मूर्ति लागल बा उ केकर मूर्ति है? तो राष्ट्रपिता सर शिव सागर गुलाम के मूर्ति है। केकर? सर शिव सागर गुलाम जी के मूर्ति लागल बा। वहाँ के रहनी? तो मॉरिशस के राष्ट्र पिता रहनी वहां के। ठीक बा, चली आगे सुने। अब हमनी के कहल बा कि राजू कहता अचरज से, अचरज में ऊपर गई एकदम कि ई पटना के गांधी मैदान में मॉरिशस के राष्ट्र पिता के मूर्ति कैसे आई। ठीक बा, तो का भोजपुरिया औरो जगह बोलल जाला कि भोजपुरी औरो देश में बोलल जाला का औरी जगह में बोलल जाला? ई पूछत बा क्वेश्चन के राजू। अब गुरुजी के आंसर सुने। कहतनी गुरुजी हाँ, भोजपुरी दुनिया के कई गो देशन में बोलल जाले। ई नेपाल के नारायणी, लुम्बिनी, रोहटस, बारा, परसा, चितवल, पवल, परारी, रूपंदेही आ कपिल वस्तु आदि इलाकन में मातृभाषा है। एकरा अलावे मॉरिशस, फिजी, सुरीनाम, ट्रिनिडाद, गुआन, हाईलैंड आदि देशन में भोजपुरी लोग सदियन पहले गइल रहे। माने ई सब देश में भोजपुरी बोलल जाला और यहाँ पर भोजपुरिया लोग बहुत साल पहले ही गइल रहे। ई के बता रहल बानी? गुरुजी बता रहल बानी। ई देश सबके नाम याद रखें। प्रश्न में पूछल जाला कि कौन कौन देशन में भोजपुरी बोलल जाला। ठीक बा, उ लोग आज ले आपन भाषा आ संस्कृति के पीढ़ी दर पीढ़ी जोगौले चली आ रहल बा। माने जे लोग भोजपुरिया लोग दूसरा देशन में गइल बा उ अभी तक अपना भाषा के पीढ़ी दर पीढ़ी जोगैले आ रहल बानी कि अभी तक अपन भाषा आ संस्कृति नइखे भूलल। राहुल कहता उ लोग ओइजा कैसे पहुंचल? राहुल क्वेश्चन पूछ रहल बानी अपने गुरुजी से कि उ लोग ओइजा पहुंचल कैसे। ठीक बा, अब सुनम गुरुजी का कह रहल बानी। गुरुजी एकर कहानी तो बड़ा दुख भरल बा। माने गुरुजी कहता नहीं ई जोन कहानी बा बड़ा दुख भरल बा। सब लड़का भाला उ का है, यानी सब लड़का मिलके पूछत रहसन कि उ दुख भरल कहानी का बा बता दी। तो गुरुजी कह रहल बानी सुने कि अंग्रेज लोग भोजपुरिया लोग के नौकरी देवे के एग्रीमेंट कैलक। माने अंग्रेज सब भोजपुरिया लोग के नौकरी देवे के वादा कैलक आ धोखा दे के पनिया जहाज पर चढ़ा के समुद्र के रास्ते ए देशन में ले गई। यानी कि धोखा से पानी जहाज पर चढ़ैलक, नौकरी देवे के वादा कैलक और लेके चल गई अपना देश में। एक के आजो एकरा याद में एगो गीत गावल जाला। एकरा याद में एगो गीत गावल जाला। ठीक बा ना? उ आजो बा कलकत्ता से चलल जहाजिया पवरिया धीरे बह। ठीक बा, ई गीत बा। देखी आगे अब हमनी देखब जा ए लोग की गिरगिटिया मजदूर कहल गइल बा। ई ध्यान में रखम, ई बहुत इंपोर्टेंट बा।
भोजपुरिया लोग के का कहल गइल बा, गिरगिटिया मजदूर। ई अपने समन के एग्जाम में पूछल गइल बा, ठीक बा। गिरगिटिया एग्रीमेंट के एगो विकसित रूप है। ई गिरगिटिया मजदूर का गिरगिटिया एग्रीमेंट के एगो विकसित रूप है, जौन अंग्रेज लोग भोजपुरिया लोग से एग्रीमेंट कैले रहे कि हम अपने समन के वहाँ नौकरी देम, ले गइल धोखा से आ वहाँ पर का करावे लगल, ऊख की खेती करावे लगल, ठीक बा ना। ये एग्रीमेंट बा। देखी अंग्रेज लोग ऐसे काहे कैलक, मुन्ना पूछता कि अंग्रेज लोग आखिर ऐसे काहे कैलक कि धोखा दे के लेके चल गए, कौनो तो ओकर रीजन हुई नु कि कौना कारण से धोखा दे के ले गई। देखी गुरुजी कहतनी, मॉरिशस, फिजी, सूरीनाम आदि देशन के माटी ऊख के खेती अनुकूल रहे। यानी कि मॉरिशस हो गई, चाहे फिजी हो गई, चाहे सूरीनाम हो गई, ई देशन में का बा, ऊख के खेती करे खातिर मिट्टी अनुकूल रहे, ऊख के खेती वहाँ बहुत अच्छा हो सकत बा, ठीक बा, होत रहे। भोजपुरिया लोग ऊख के खेती करे में माहिर रहे, यही से अंग्रेज लोग फंसा के ले गए। आ भोजपुरिया लोग का बा, ऊख के खेती करे में माहिर रहे एकदम से, यही से भोजपुरिया लोग के अंग्रेज सब का भाई फंसा के ले गए। देखी आगे के कहानी। अब अरविंद कह रहल बा कि तब भोजपुरिया लोग के बड़ा शासक भइल हुई, तब भोजपुरिया लोग के बड़ा शासक भइल हुई का के पूछा था, अरविंद पूछा था। अब सुने गुरुजी का कह रहल बानी। तो गुरुजी कहतनी, ओ शासक के तब पूछही के का बा, माने उ शासक बहुत ज्यादा भइल रहे, उ शासक के का पूछे वाला बा। ओ लोग के दुख के ओर छोर ना रहे, वो लोग के बहुत ज्यादा वहाँ पर दुख भई रहे, ओर छोर एक दुख के ना भई रहे। आपन घर दुआर नाता रिश्ता हित मीत सब छूट गई, माने घर दुआर नाता रिश्ता सब कुछ छूट गई रहे। टापू पर अंग्रेजन के गुलामी करे के पड़े, टापू पर अंग्रेजन सबके गुलामी करे के पड़े। मातृभूमि के याद समुद्र में लहर उठत लहर खानी हिलोर लेत रहे। यानी कि आपन मातृभूमि आपन देश के याद जौन बानू अंदर बहुत ज़्यादा आवत रहे, जैसे कि समुद्र में पानी हिलोर मारेला नु, ओ तरह से अपना अंदर ये दुख भरल रहे, बहुत ज़्यादा दुख लागत रहे कि हम अपन मातृभूमि छोड़ के मतलब कि यहाँ आके फंस गए बानी। देखी ये लोग के दुख के बखान मॉरिशस के राष्ट्र कवि ब्रजेंद्र भगत मधुकर के एगो बिहरा में आजो सुनल जा सकेला। ई याद रखेम लाइन के कर ई मॉरिशस के राष्ट्र कवि ब्रजेंद्र भगत मधुकर कहाँ के हैं, ब्रजेंद्र भगत मधुकर तो मॉरिशस के राष्ट्र कवि हैं। ई प्रश्न पूछल जा चुकल बा अपने के एग्जाम में, तो ई ध्यान रहे में पर। अब देखी यहाँ के गाना जौन बा उ का बाटे सुने कि ऐते मिर्चिया में सोनवा दुलेहिया से बंधल गुलमिया जंजीर, खाई के तो रात दिन लौर गारी लात मिले, पिए के नैनवा के नीर। कहे का मतलब बहुत माने दुलार से यहाँ पर मिर्चिया में सोनवा जैसा शरीर के बोलावल गई, लेकिन बंधल गुलमिया जंजीर, लेकिन पैर में का हो गई, गुलामी के जंजीर बांध देवल गई बा, ठीक बा। आ खाए के का मिलता दिन रात तो लौर यानी कि गारी लात मिलता, आ पिए के नयन के नीर यानी कि आँख के आंसू पिए के पड़ता। इतना दासा भई रहे वहाँ के, ठीक बा, भोजपुरिया लोग के दासा होत रहे। देखिए आगे बा कि माहुर माहुर भइल गोरवा के बतिया हो बिंधले करेजवा में तीर, ठीक बा। अब एकदम से ना तीर जैसन करेजा में लाग रहल भाई, ठीक बा। बहुत ज्यादा शासन कैले लोग अंग्रेज लोग के कर भोजपुरिया लोग के। राहुल कह रहल बा तब फिर का भइल, फिर एक बाद में का भइल। गुरुजी कहतनी, तू लोग तो जानते बाड़ा जे भोजपुरिया लोग बड़ी कामासुत होला, यानी कि भोजपुरिया लोग काम करे में एकदम माहिर होला। उ लोग मॉरिशस, फिजी, सूरीनाम जैसन कई गो उजाड़ टापुअन के अपना मेहनत से गुलजार बना दिलक। यानी कि एक तरह के कई गो टापू रहे, वहाँ बहुत ज़्यादा मेहनत कैलक भोजपुरिया लोग और ओकरा के हरा भरा बना देलक, ठीक बा, बहुत अच्छा बना देलक। एकरा खातिर भोजपुरिया लोग के आपन जीव जांगर ठेठावे के पड़ल, एकरा खातिर भोजपुरिया लोग अपन जी जान सब कुछ लगा देलक। एकरे के ब्रजेंद्र भगत मधुकर जी लिखले बानी, एकरो के ब्रजेंद्र भगत मधुकर जी लिखले बानी। आगे पढ़म जा हमनी देखें बा उखुआ के खेतवा में गल गईले सोनवा समन्वय शरीर, यानी कि ऊख के खेत में इस सोना जैसा शरीर गल गईले।
फिरती जमीनिया में ऊखवा उगावे हो, सोनवा भैले खलिहान। फिर भी ऊख के खेत ऊख के का करे उगावे, परती जमीन पर माने ऊख के खेती करे आ जौन सोनवा जैसन शरीर रहे उ का हो गए खलिहान जैसन हो गई रहे। ठीक बा। लहुआ के बूंदवा से सिंचले मिर्चिया, सोनवा नियर कतने जवान। वीर नियर काम कैले, कुलियन के बाके लाल। माने एक वीर नियर काम कैलन। ठीक बा। वहाँ के मिर्चिया के जौन वहाँ के जमीन रहे ओकरा के अपना खून के लहू से सिंचल लोग। ठीक बा। भोजपुरिया जवान लोग इतना ज़्यादा मेहनत कैले लोग। देखिए आगे हमनी पढ़ब जा। अब एक अरविंद जौन बा छात्र वहाँ के उ क्वेश्चन पूछ रहल बा कि ए घड़ी देश में भोजपुरिया लोग कौना हाल में बा। माने अभी के समय में वहाँ भोजपुरिया लोग कौना हाल में बा। कि गुरुजी कह रहल बानी कि हरेक देश के अलग अलग स्थिति बा। मॉरिशस में भोजपुरिया लोग सबसे निमन तरे बा, जबकि फिजी में संकट में बा लोग। माने हर जगह के अलग अलग स्थिति बा, लेकिन मॉरिशस में भोजपुरिया लोग बहुत अच्छा तरीका से बा अभी। आ फिजी जौन देश बा फिजी, वहाँ पर भोजपुरिया लोग अभी संकट में बा। के कह रहल बानी तो वहाँ के गुरुजी बता रहल बानी। देखिए फिर बा हम लिखे कि मॉरिशस में कैसे बा सब है। अब लड़का एगो राहुल बा उ पूछ रहल बा कि मॉरिशस में कैसे बा अभी सब। गुरुजी कह रहल बानी सर शिव सागर राम गुलाम जी जेकर मूर्ति तर हमने ठाठ बना के अगुवाई में मॉरिशस आज़ाद भइल आ यहाँ के लमहर समय लेक मॉरिशस के प्रधानमंत्री रहनी। माने जहाँ हमने खड़ा बनी सन जरा मूर्ति तर खड़ा बनी सन इहे के अगुवाई में का भई रहे मॉरिशस आज़ाद भई रहे। ठीक बा। आ लमहर समय लेक यानी बहुत ज़्यादा समय लेक यहाँ के का रहनी तो मॉरिशस के प्रधानमंत्री रहनी। ई बात याद रखें के तो सर शिव सागर राम गुलाम जी। ठीक बा। देखिए राजू पूछता यहाँ के पुरनिया कहाँ के रहनियार रहे लोग। माने यहाँ के पुरनिया लोग, यहाँ के दादाजी, यहाँ के पिताजी कहाँ के रहनियार रहनी ई पूछलता राजू। सुनम गुरुजी का बता रहल बानी। यहाँ के पुरनिया भोजपुर जिला के जगदीशपुर थाना अंतर्गत हरी गांव के रहनियार रही। ई लाइन काफ़ी इंपॉर्टेंट बा, अपने के एग्जाम में पूछल जा चुकल बा। ठीक बा कि शिव सागर राम गुलाम जी के पुरनिया लोग कहाँ के रहनियार रहनी तो पूर्णिया के भोजपुर जिला के अंतर्गत जगदीशपुर थाना अंतर्गत का जगदीशपुर थाना के हरी गांव के रहनियार लोग रही। सभी लड़कन खुशी से आह भोजपुरिया के हरी गांव के माने सभी लड़का खुश हो गई। वही में भोजपुरिया का नाम लेला कि भोजपुरिया के हरी गांव से हो सके वहाँ के भी लड़का में हो। यही कारण से अरविंद यहाँ के बाबूजी के का नाम रहे। अरविंद क्वेश्चन पूछ रहल बा अपना गुरुजी से प्रश्न कर रहल बा कि यहाँ के पिताजी के का नाम रहे। सुने मत तो यहाँ के बाबूजी के नाम मोहित महतो रहे। वहाँ के 1871 में मॉरिशस ले जाइल गईल रहे। 1871 में वहाँ के मॉरिशस ले कईल गई रहे। ठीक बा। वहाँ का नाम काथी रहे मोहित महतो। मोहित महतो के बाबू के नाम रामशरण महतो रहे और मोहित महतो के बाबूजी के नाम क्या रहे रामशरण महतो रहे। याद रखें मेरी। ठीक बा। ए घड़ी मॉरिशस के प्रधानमंत्री के बा के पूछता तो मुन्ना कि ए घड़ी मॉरिशस के प्रधानमंत्री के बा तो गुरुजी कह रहल बानी कि ए घड़ी वहाँ के प्रधानमंत्री श्री नवीन चंद्र राम गुलाम जी बानी। के बानी तो श्री नवीन चंद्र राम गुलाम जी ए घड़ी वहाँ के प्रधानमंत्री बानी। यहाँ के सर शिव सागर राम गुलाम जी के लड़का हैं। ठीक बा। यहाँ के बानी तो सर शिव सागर राम गुलाम जी के लड़का बानी के तो नवीन चंद्र राम गुलाम जी। यानी कि जे सर शिव सागर राम गुलाम जी रहनी जकरा मतलब कि वहाँ के प्रधानमंत्री रहनी वहाँ के मॉरिशस के बहुत लम्हर समय ले उहे के बेटा। ठीक बा। के बानी नवीन चंद्र राम गुलाम। ठीक बा। चलिए आगे हमनी पढ़ब जा कि राजू कहता तो ई और खुशी के बात बा। तब तो ई और खुशी के बात बा कि उनकरे बेटा अभी वहाँ प्रधानमंत्री बाड़े। ठीक बा। बाकी फिजी में भोजपुरिया लोग काहे संकट में बा। यानी मॉरिशस में तो बहुत अच्छा से बा लेकिन फिजी में काहे संकट में बा। अब गुरुजी कह रहल बानी ओई जहाँ भोजपुरिया लोग के संगे भेदभाव होता यानी भोजपुरिया लोग के संगे का हो रहल बा भेदभाव हो रहल बा। वहाँ स्वदेशी मूल विदेशी मूल के मुद्दा बना के कुछ लोग जबरन साथा दखलिया ले बा। माने वहाँ पर का बात स्वदेशी मूल और विदेशी मूल के
मुद्दा बना लेल बा कि तू यहाँ का ना हुआ हम यहाँ के हई, ए तरह करके ठीक बा मुद्दा बना ले बा आ साता के जबरदस्ती हथिया ले बा, दखलिया ले बा। देखी मुन्ना कह रहल बा कि आउर सब देशन में भोजपुरिया लोग मजे में बा, कई जगह ई लोग राष्ट्रपति प्रधानमंत्री बनल रहेला। गुआन में डॉक्टर छेदी जगन जी प्रधानमंत्री बनल रहे, ई याद रखें के तो गुआन जौन देश बा गुआन देश में कि डॉक्टर छेदी जगन जी प्रधानमंत्री बनल रही। अरविंद बोल रहल बा तो मास्टर जी उ लोग आजो भोजपुरी बोलेला कि जे लोग वहाँ के प्रधानमंत्री हो गई, राष्ट्रपति हो गई, का आजो वहाँ के जे बानी सब भोजपुरी बोले नी। तो गुरुजी कह रहल बानी हाँ बाकी ओह में तनी मनी अंतर रहेला, माने हाँ अभी भी भोजपुरी बोले नहीं लोग, लेकिन ओह में तनका मनका अंतर बा। हमनी की यहाँ कहलो जाला कोस कोस में पानी बदले, माने हमनी के यहाँ कहल जाला नु कि कोस कोस में एक कोस में चल जाइबा दूरी पर, एक कोस अपना से दूरी निकल जा दाएं बाएं चाहे पूरब पश्चिम उत्तर दक्षिण कहीं मनी एक कोस पर चल जा तो पानी बदल जाला। 5 कोस पर बानी आ 5 कोस दूरी पर चल जाइबा तो माने बोले के तरीका बदल जाई। ई भाषा विज्ञान के नियम ह, ई का ह ई भाषा विज्ञान के नियम ह। अंग्रेजियों में ऐसा ही होला, अंग्रेजियों में का होला यही तरह से होला। इंग्लैंड अमेरिका आ भारत के अंग्रेजी में अंतर बा, इंग्लैंड आ भारत आ के अंग्रेजी में का बा अंतर बा, अमेरिका में इंग्लैंड भारत में का बा अंतर बा पढ़े अंग्रेजी भाषा में। अपने सबन के पढ़े के भी मिली जब 12 क्लास में अंग्रेजी पढ़े में अपने इंग्लिश अपने पढ़ाई जब करें तो वहाँ पर बतावल गइल बा कि अमेरिका इंग्लिश में आ भारत के इंग्लिश में का अंतर बा, ठीक बा। देखी अब साँझ हो रहल बा, अब लौटा जाए माने अब शाम हो गई बा, अब वहाँ से लौटा जाए। सभे का हो गई लौटता, सब केहू वहाँ से लौट गए। आगे देखिए अब हमनी के अब यहाँ से हमनी के अभ्यास प्रश्न चालू हो गई, ठीक बा। तो पहला प्रश्न का बा कि ब्रजेंद्र भगत मधुकर के रहे, तो राष्ट्र कवि रही यहाँ के याद रखिए। सर शिव सागर राम गुलाम जी के रही, तो के रही मॉरिशस के प्रधानमंत्री बनल रही, इहे के अगुवाई में मॉरिशस आज़ाद भई रहे। ए घड़ी मॉरिशस के प्रधानमंत्री के बात सर शिव सागर राम गुलाम जी के बेटा बनल रहे नवीन चंद्र राम गुलाम जी, ठीक है। मिरिचिया कौना देश के कहल जाला तो मॉरिशस के कहल जाला। तो ए तरह से अगर अपने पढ़नी तो याद हो गई हुई। यहाँ बहुत सारा ऑब्जेक्टिव प्रश्न भी बा और अपने के एकरा अलावा भी सब्जेक्टिव प्रश्न बा, तो ई सब प्रश्न के हम अपने के नेक्स्ट वीडियो में कराए, ठीक बा। तो हम आशा करत बानी कि अपने सबन के वीडियो अच्छा लागल है। अगर वीडियो अच्छा लगा तो कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताएं अपना भाई के, वीडियो को लाइक जरूर कर दें, ठीक बा। इससे हमारा मोटिवेशन मिलेला भाई, ठीक बा। तो अच्छा लगा तो फिर से कह रहा बानी वीडियो को लाइक कर लें, चैनल को सब्सक्राइब कर लें, अपना दोस्त में हित में पार्टनर में जे भी बा पढ़े वाला ओकरा पास में वीडियो के शेयर जरूर करें। फिर हमने मिल जाई मतलब कि क्वेश्चन आंसर कर जाए वो वीडियो में। तब तक खातिर जय बिहार जय भारत।